कॉर्डलेस हो जाइए। हे भगवान, ये क्या, आज मेरे पेट में बहुत जोरों से दर्द हो रहा है। अब मैं क्या करूंगी? सबसे पहले मैं मंत्री जी को बुलाती हूँ। मंत्री जी, जी आ, आय अरे के थोड़ी मांगला थोड़ी फुल लगे रे। मंत्री जी। आय के ठपा मारल मतरा। नहीं, ऐसी बात नहीं है। तब कौन सी बात है? मेरे पेट में बहुत जोरों से दर्द हो रहा है। पेट में दर्द? हाँ। तोरा पहले के हम कम उम्र छो बोझ नहीं लियो त नहीं लियो त माने नहीं अखनी पेट में दर्द है। अखनी भोगोर के ना भोग मंत्री जी, एम्बुलेंस मंगा दे। लगता है कि मैं बच्चे को जन्म देने वाली हो गई हूँ। बच्चे को जन्म? हाँ। ये छठ में तोरा दुख बतवाते रे बा। आप जाइए डगरैन के पास, डगरैन को बुला के मेरे पास लाइए। ठीक है, धीरे धीरे पहुंच जाइए आराम से। आदर कितने हो? हमने के लिए रात के खेल के भात दाल पेट फुला देंगे महारानी जी का। आज की करवा भाई, सब के एक दिन भरो पीते जो चिट्ठी आवे जे की रे भगना तोरो धर तो अरे बीमारी। आइए जल्दी है डगरैन को। आइए दूल्हा के बतिया। डगरिनिया छे ये डगरिनिया के बोला है बाबू बेटा? तोरा माय के जी बाबू बेटा है बोलिया के दादी के। हाँ रे पोता। फिर के हम कौन कम साल छो जाने छी? कौन काम से रे? परसों से कम सा। परसों के काम से? हो गे। के कर हम रे? महारानी जी के। ओ तोर माय के। देखो बुढ़िया के बोले छे सब। नहीं हमार मैया 2 साल पहले मर के चल गेले। गंगा जी से मुर्गी फार्म हम मैया खोल दे गए। तब के करते? महल में महारानी जी का। महल में तोर नानी जी का। देखे दादी ये ना बोलबी हमरा करम भेज तो यह शादी। रे बेटा। आए। सुने छियो कम पोता। गज दीपा ये न मारबो न सोरहन से हजारपुर खैरपुर सब बात कर दे। रे पोता। आए। पर सबके काम से नहीं रे। महल में महारानी जी के छियो। महारानी जी के। तब तोरा नानी का। पतवा पोता। ये दादी जल्दबाजी में आई नहीं रे। रे छोटा हमार पोता वो खिचगरी है रे। तोरा पुत वो हो गए। हाँ। क्या हो गए? देख हमरा फुर्सत ना हो। हाँ। अपना पुतहु एक भेज दे हो। ए क्या के हो गए? कथी? आ काय के पुतैया हो गए? और पुतहु हमरा हो 4 गो। आ कौकर कौकर वाली ये? तीन पोता। आ बोल दादी। अलारी मलारी झलारी वाली। आ 3 गो भेलो। सबसे दुलारी छो नकटा पार वाली। बड़ बढ़िया छो पुतहु के। अरे अब केहन सेवा करे? 4 लाख शाम दे छो, 4 लाख ध्यान दे छो। पूरा हमरा स्वागत करे छु। अहिने 2-4 गो पुतहु कर ले बढ़िया सेवा कर दो तोरो। वाह रे। रे पोता। आय। हमार पुतहु बड़ी कुत्ता लागा है। हमारा मुँह कुत्ता से कम है। हम भेजा ये को कुत्ता नहीं लागो। भेजी गे। एक एक जल्दी जा। छौरा। अगे माई माई छोट चाची है जितने बढ़िया बढ़िया। इन्ने सुन तोरा प्रसन्न करे लाबै छौ। तो आवे। अरे नहीं हमरी भी तोरा आबै छौ मतलब तोरे चाची हो मगर हम छिए ढिन फोरा ओरिजिनल मंडल। इन्ने सुन हम महारानी जी के बहुत जोर में पेट दर्द छै जल्दबाजी में चल महल ठीक छै। अरे भाग सब चल जो पक्के में तबा की करिए जाओ डॉक्टर ऑफिस से तो ये हमरो घरे चले जे जत्ती दूर में जेते जेते बाप रे जे बाबा बजरंगबली हमरा मालिक नहीं को हेलो एक बार बोले तो समझ जाइए नहीं तो हम समझा देंगे। जे बाबा बजरंगबली हमरा मालिक नहीं को बढ़िया से बाल बच्चा है कोई पंचायत में जत्ते पहुंच के बिट्टा था सब काट के चला जाओ। ये पंचायत वाला नहीं चलवा तो तब हम नीचे की कर दो। अरे माई रे बाबू गे दादा रे दादी गे कोई कौन नहीं देवा छोड़ी। आ अरे माई अरे बाप कहिए नहीं जाएगा तुम सब तुम। अबे मैं कभी ले हम काम कर ले रही है के धान रोपे लिए राम अब नहीं गे तब कहिए आजे राम नहीं आ इनका सारा हो नहीं रहा बार बार मुझसे नहीं दे तो रे छौरा लड़का होलो रे लेडी का पूरा सड़क फिर जब बंद कर महाराज जी को बोलबे ए महाराज लखपति से बहुत खुश नजर आ रहा है, क्या बात है? खुशी का बात है, ऐसा सुनिएगा आप सुन के झूम उठेगा। कौन ऐसा बात है जो सुनकर हम झूम उठेंगे? क्या बात है बताओ। आज तोरा हो गया। हमको क्या हो गया? ये तोरा बच्चा हो गया। हरामजादा हमको हो गया। तो हमरा हो गया। महारानी के कोख से एक लड़का जन्म लिया है। महारानी ने पुत्र को जन्म दिया है जी लखपति से। नगर में ढलाई दे दो गांव सिंह दरबार में आज कितना वर्षों के बाद इस घर में पुत्र का जन्म हुआ है। गेली नानी कह ले। कहने का मतलब क्या है तुम्हारा? अभी देखने ने जो फरमासी तो कहना निकले 2 नंबर के 3 नंबर। लखपति से क्या महारानी को मेरे पुत्र को लेकर दरबार में एक नजर मुझे बुलाओ। ऐसे बोला था ये कब सबसे ना बैठाना है तो बैठाइए ना नोट बंद कर देंगे। न बैठेगा तोरा। चलो चलो उधर चलो। एक बुढ़िया दादी तो लेके तुम महारानी जी तो रासायनिक समझे में नहीं ज्योति है। लखपति से